में ते भाई एह् सारें गी एह् आखना चाह्न्नां हिंदुएं गी, भाई गौ जेह्ड़ी छोड़नी निं चाहिदी, बच्छा बी निं छोड़ना चाहिदा। इसी सवेरै उट्ठियै न्हाई धोइयै इ'नेंगी पेड़ा देना चाहिदा। अस हिंदू आं ते अस गै इ'नेंगी छोड़ियै ते कदें खेतरै च इ'यां लुग्गे खाई जा दे, कुसै मतलब कनक खा दे, किश बी ऐ, कोई फिर गुज्जरै गी पकड़ियै देई जा दे, गुज्जर लेई जा दे न। ते एह् चीज करनी निं चाहिदी, अस हिंदू आं। बाकी ऐ भाई, जिस बेल्लै कोई इंसान मरदा ऐ, एह् आखदे जी, ओह् लेई आओ जी, गौ लेई आओ, बच्छा लेई आओ, मनसाना ऐ। ते फिर एह् अगर गवां इ'यां खिद्दा ऐ, ते एह्दे कोला बेह्तर ऐ कुत्ता मनसाओ। ते एह् चीज होऐ भाई, हून जि'यां आखदे जी प्रधानमंत्री, अच्छा नेहा प्रधानमंत्री ना सानूं मिलेआ ते ना ही अग्गूं कोई आना। और जेह्ड़ा एह् प्रधान बास्तै कोई निंदेआ करदा ऐ जां कोई ऐसी ऐ, ओह् एह् नेईं करनी चाहिदी। अस सवेरै भगवान दा नांऽ लेइयै दूआ में प्रधानमंत्री दा शुकर करना, में उं'दे अग्गें हत्थ ब'न्नना। साढ़े प्रधानमंत्री बड़े अच्छे, फिर ओह्दे बाद च में रुट्टी खन्ना। ते ऐ भाई, अस हिंदू आं, हर इक एकता चलनी चाहिदी, एकता लेइयै चलनी चाहिदी। बाकी जेह्ड़ा जो बी देश बास्तै ओह् कम्म करा दे न, ओह् अच्छे कम्म करा दे न। बाकी रेही गल्ल पाकिस्तान दी, पाकिस्तान ते साला उ'न्नै ना मुड़ना, ना गै किश ऐ। ते अस बी बार्डर दे रैह्ने आह्ले, अस बी त्यार आं लड़ने बास्तै। जिस बेल्लै मर्जी सानूं आखन गे, अस बी रफलां चुक्कने बास्तै त्यार आं। पाकिस्तान दी ऐसी तैसी।